नहीं नहीं नहीं, नहीं सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई। का करते रहो ए मर्दे नोट वोट देखो तो का बात बा ए मर्दे हाँ ता खेले खाली हाँ हाँ कर करे। अच्छा हम पूछा तनी पुल देखो तरे पुलवा तो बढ़िया बन गई बा। आज पता बा तोरा कि फेसबुक पर कितना मारधार हो गई बा। ई पुल हम बनवले बानी तो हम बनवले बानी। दू गो नेता के बीच में ई पुल पीस के जान रे बुआ विधायक जी लोग अपन अपन श्रेय ले कि हम बनवले बानी तो हम बनवले पत्ते नहीं के लागत सर के बनवले बा। हमनी को पीस के रह गइल बाटी सब। तोरा पता बा के बनवले जाने के ना होने कुछ के बनवले बा के बनवले बा के बनवले बा हमार बाबू बनवले हमार बाबू बनवले बा हम बनवले बानी के बनवले बड़ी तो हमार बाबू बनवल सारा जमीन जायदाद बेच के पुल बनवले। अच्छा कौन कहता कौन विधायक कौन थी सीधा फंड मोदी से ले बड़ा हमार बाबू। हाँ मोदी दिला बड़ा नीतीश के नीतीश से डायरेक्ट हमार बाबू ले बड़ा जाके का बुझत रहती हमार बाबू पुल बनैले बने किनहो विधायक विधायक लाना वाला सु किनहो न खन बनैले तोर बाबू बनैले बड़ो हमरा साथ पते ना तोर बाबू इतना दूर तक पहुंच पाई।